ला तीनों बहिन लगी सूट ले ली और रक्षाबंधन में देवेला। अच्छा लगी तो देखा। आ सब ब्रांड के हब, बाप रे बाप, एगो भी जैसे तैसे ना हब। कैसे तो नंदीला तो ब्रांडेड ले ली हमरा ला, बड़का बात है। तो लावी ना सब ब्रांड के पहनने का रहती था दी की माने पहन जा का पेटी में दे रखे लगी दिया। अब दामा को के लिखल है, कितना दाम है सबके? अच्छा तो लग रहा है लेकिन सब के लिखल है, टैग के साथ है, अंदर है, ना खोली थी वो बता दे ही वैसे ही। एकर कितना है? ये है जे 2385 रुपया के है। आ ई हवा 2550 रुपया के। आ ई हो ना जब 2200 रुपया के हो। काहे तो दामा सुन के हमरा ना लगी तो कि उतना दाम के सब सुटवन हो ना लगी था बा ना। कहे जब तोरा पैसे में रखे के हो तो सीधा सीधा बोलता है कि हमरा पैसा रख ले लियो है, तो झूठ मूठ इतना दाम काला बतावे तो? जितना दाम बतावे तो ऐसा तो सूट ना होई। मैंने पैसा रख ले ली है जी, जब बतावी थी जो एकदम सही हवा। यही से हम कहा है कि तू अपने जाकर ले आवा, हमरा पर तो विश्वास रहा ना हो। मैंने कितना अच्छा से खरीद के ले आई है ना। दामा कुछ ज्यादा बढ़ा बढ़ा के बोल रहा है तू। हम बढ़ा के कुछ ना बोली। जब तोरे ना विश्वास हो तो बहनी के आओ ना विश्वास रख कि ऐसा ले अलन है। तो एक काम करा ना, ये तीनों सूटवा तू रख ला, अब पैसा हमरा दे दे। पैसा हम कहाँ से दियो? तो हम रख ले ही हो और जा दूसरा किन के ले आवा। नहीं हम इतना पसंद से देखा तो कलर डिजाइन सब बढ़िया बढ़िया है ना। ठीक लगी तो, लेकिन दम्मा के अनुसार ठीक ना लगी तो। जब दम्मा बोली तो दाम लायक की कपड़ा ना हो, सूट ना हो। तो जा दूसरा तू ले आवा, हम जाए थे रख देवे, हम अपने पेन हम ही तोरा 600 के सूट ला के दे लिया, कह दिली 2500 तो तू मान जाला। वही बतिया तू कहाँ हमरा जोरे करे लगला है। हाँ हम तो ना कैली है, लेकिन तू ऐसे हमरा जोरे कैला है ना। तो तोरा अच्छा लगे से ना मतलब रहा लो। अबरी से तू पैसा दिया, हम अपने जाके ले आम। माने सब को हम किन के लावा या हमरा अपन ना किने आवा है। अब तो हम जान गए कहीं ना तोरा हम खराब ला के देलियो है। अब ना हमरा समझ में आ गल कि तू कितना हमरा नीमन ला के दे हा। मेरे लगी था बना कि का हम कर दियो तोरा यही घड़ी। कहानी कथा में बतावे वाला हन।